लोरिक हरेवा परेवा पहुंचकर वहां के राजा से युद्ध करने के लिए एक लोहार की मदद लेता है। लोहार उसे गुरु मंत्र देता है। युद्ध में जीतकर वापस आने पर पहले अपने घर जाता है। चंदा 16 श्रृंगार करके बैठी है। गोद में एक सुंदर बालक बैठा है। लोरिक अपने बेटे चंद्राखिल को देखकर बहुत खुश हो जाता है। दूसरे दिन चंदा लोरिक को बतलाती है कि राजा महुर ने उसे षड्यंत्र करके हरेवा परेवा भेजा था। वो किसी भी तरह से चंदा को अपनी रानी बनाना चाहता था और इस काम के लिए मर्दनिया राजा की मदद कर रहा था। सुनते ही लोरिक तत्काल मर्दनिया के पास गया और बोला, जा, अपने राजा को बता दे, लोरिक हरेवा परेवा से वापस आ गया है और अब तुझे मारने आ रहा है। इतना सुनते ही राजा घबरा गया और एक लोहे के कमरे में अपने को बंद कर लिया। लोरिक उस कमरे के चारों तरफ आग लगाकर राजा को मार डालना चाहता था। घबराकर राजा बचाओ बचाओ करके जोर जोर से चिल्लाने लगा। लोरिक को दया आ गई, उसने राजा को माफ कर दिया। राजा ने अपना पूरा राजपाट लोरिक को दे दिया। 12 वर्ष समाप्त होने को है। राजा महुर को उसका राजपाट वापस देकर हाथी, घोड़े, धन दौलत लेकर चंदा, चंद्राखिल और लोरिक तीनों बारापाली गौरा शहर के लिए निकल पड़ते हैं। रास्ते में रानी चंद्रावली से मिलकर आगे चलने के बाद उस स्थान पर पहुंचते हैं, जहां लोरिक को काली नागिन ने डस लिया था। चंदा ने पूरी घटना की जानकारी दी। लोरिक ने उस स्थान पर एक मंदिर बनवा दिया और आगे चले। अब लोरिक, चंदा और चंद्राखिल उस स्थान पर पहुंचते हैं, जहां गेरुआ नदी है, जिसमें बाढ़ आई थी। वहीं पर स्थित शिव मंदिर में लोरिक और चंदा कुछ दिन रुके थे। उस स्थान पर इट्ठल बिट्ठल केवट से भेंट होती है, जिसके नाव को लोरिक ने कुल्हाड़ी से काट डाला था। लोरिक उन केवट बंधुओं को काफी धन देकर आगे बढ़ गए और जिस स्थान पर राजकुमार वीर बावन ने प्राण त्याग दिया था, वहां एक समाधि बनवाकर उन्हें श्रद्धांजलि देकर गौरा शहर की ओर आगे बढ़ते हैं। चलते चलते उस स्थान पर पहुंचते हैं, जहां धर्मी सावंत से भेंट हुई थी। धर्मी सावंत को धन देकर आगे बढ़ते हैं। तीनों चलते चलते पहुंचते हैं कलमी दईहान, जहां लोरिक ने चंदा को झूला झुलाया था। इस प्रकार लोरिक और चंदा के 12 वर्ष की यात्रा का समापन होता है और वे गौरा शहर के बाहर डेरा डालते हैं। शहर के बाहर डेरा देखकर लोरिक की माँ अपनी बहू दौना मांझर से बोलती है, उस डेरा में जाकर दही बेचकर आ जाए। दौना मांझर दही बेचने जाती है। चंदा उसे पहचान लेती है। इसी बीच गौरा शहर के राजा महर को खबर मिलती है कि किसी राजा का डेरा पूरी सेना और लाव लश्कर के साथ शहर से बाहर है। बिना किसी और जानकारी लिए राजा महर उस पर चढ़ाई कर देता है। घमासान युद्ध के बाद लोरिक की जीत हो जाती है। लोरिक और चंदा मालिन दाई से मिलकर उनसे आशीर्वाद लेते हैं। धूमधाम के साथ लोरिक को गौरा शहर का राजा घोषित किया जाता है। रानी के रूप में चंदा और राजकुमार चंद्राखिल का सम्मान किया जाता है। जाहिर समय कर बेरिया रे तोर, कइसे कवा पिक्चर लागे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। हाथी घोड़ा अउ ऊँट हावे तोर, पैदल वाले पैदल रेंगाथे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। बीच में लोरिक चंदा बइठे हे तोर, बेटा चंद्राखिल ला पाए हे मोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। गन्यौर से जब रथ घोड़ा हाथी, हाँ। राजकुमार लोरिक, अच्छा। राजकुमार चंद्राखिल, हाँ गा। रानी चंद्रावली तीनों के आय गा। आत भैया। धुर्रा उड़िया धुर्रा। हाँ भैया। 9 लाख सेना लेके जब वापस पहुंचत हे। पहुंचत हे। जेकर दिन डूबे, हाँ। ओकर तंबू लगाए। लगा दे। सुबह होय, फेर वापिस चले। फेर चल देंगे। अइसे चलते चलते कहाँ पहुंचत हे? कहाँ पहुंचे? जाहिर समय कर बेरिया रे तोर, का कहाँ बैरी मोरा कहाँ थे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। आठे अठोरिया 15 हे तोर, महीना ले कइसे बीतन लागे मोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजइया मन मोहना रे तोर। मोला काला कहों गा, कहाँ ये तोर। मोला लोरिक राखे तो, रहा ये तोर। वापस कहाँ पहुंचत हे? कहाँ भइया? जिहाँ ओकर एक झन रानी सारंगढ़ सहर, रानी चंद्रावली के हाँ। चंद्रावली के हाँ। अउ जादी न बोले मोर चंदैनी मोर बरिगना ओ। वही जादूगरनी के देश रानी चंद्रावली के यहाँ पहुंच गे। पहुंच गे। अब वो तो लोरिके के घर हे भाई। हाँ गा। रानी जब लोरिक अउ चंदा ल देखे, हाँ। बेटा चंद्राखिल ला देखे, अरे, अरे। रानी चंद्रावली बड़े खुशी होगे। हाँ गा। अपन पति के आरती उतारत हावे। उतारत हे। आज देख तो भगवान। हाँ। ए देश ले सहर ला, हाँ। कुंवारी धरम ला टार दिस। टार दिस। आज मोर पति लोरिक आगे। आगे। कुछ दिन लोरिक अउ चंदा वही शहर में रुके गा। रुके भइया। कुछ दिन के बाद लोरिक अउ चंदा, हाँ। फिर आगे प्रस्थान करे के तैयारी करन लागे रे। संगवारी मोर। मोर चलत हे दीदी। दीदी तो। का कहाँ बैरी रे। बैरी तो। धीरे धीरे गा रेंगा। रेंगा तो। मोर रेंगत हे दीदी। दीदी तो। मने मने में सोचे। सोचे तो। आगे आगे कहाँ गा। आगे तो। रथ घोड़ा ले हवे। हवे तो। यार पैदल वाले गा। पैदल तो। मोर चलत हे दीदी। दीदी तो। का कहाँ रे बैरी। बैरी तो। मोर सोचत हे चंदा। चंदा तो। मोर मने मने वो। मने तो। ये रे जंगल झाड़ी। जावे तो। गाँव बस्ती ला कहाँ। रहा तो। मोर चला दीदी वो। दीदी तो। अउ जादी न बोले मोर चंदैनी मोर बरिगना। जब सारंगढ़ शहर से वापिस अइस ना, हाँ गा। चलते चलते उही जगह के आ जाथे जंगल में। हाँ। कोन जगह? कोन जगह भइया? जेकर लोरिक ला सांप काटे रहा। हरे हरे। कहे राजकुमार, ए अनुपियक भइया। हाँ। एकर रोक पहली। अच्छा। रथ घोड़ा हाथी वाले रोकवा दिस। रोकवा दिस। दम उतान दे रहा है। हाँ। चंदा, एकर से का बात हे, तेम हम रुकबो? कहे, ए लोरिक। हाँ। राजकुमार, जब गेन ते समय दोनों के दोनों इही जंगल में सोए रहेन, सोए रहे। देख, ए भुड़ू ला देख। हाँ। अब ते 10 बजे सुत के उठेस मालूम हे? हाँ गा। तोला कारी नागिन डसे रिसे। डसे रिसे। इही जगह हरे। हाँ। झूठ बोलथस? नहीं, सही हरे। हाँ गा। भोले बाबा ल विनती करेंव, साधु के भेष में आए रिसे। हाँ। अब मोला वचन भी दे, नी बताओं कहात रहो, फिर बता दे। बता दे हूँ। स्त्री पुरुष तो हरन, पेट के बात ला काला रखबो? रखो गा। तोर पेट के बात ला मोला बताबे, हाँ। मोर पेट के बात ला तोला तोला बताहूँ। ये तो नारी के धरम हे का? हाँ गा। त मर्द कल पेट के बात ला ले लिही, अउ अपन बात ला नी बताही। नी बताही। कहे स्वामी, हाँ। तोर सर्प काट दे रिसे। हाँ। बहुत रोएंव त भोले बाबा आके मोला आशीर्वाद दिसे, किहिस बेटी चंदा। हाँ। तोर आधा उमर ला दे देंव किहिसे स्वामी। हाँ। अउ ये आधा उमर तोला दे हवं। दे हवं। अइसे? हाँ। लोरिक बड़ा खुश होथे, अउ जादा मया बढ़ गे गा। हाँ गा। कहे, मरबो तेके संघरा, जीबो तेके संघरा। एके संघरा। काबर दोनों के उमर बरोबर हवे। बरोबर हवे गा। बहुत खुश हो गे लोरिक, वाह चंदा, हाँ। आज तोर जइसे नारी नहीं मिले। नहीं मिल सके। त ओमन का कहिस होही? हाँ गा। तम्बू ताने रहते कर। हाँ। नौकर चाकर नइ पजर का हे। हाँ। एक ठो मंदिर बनवा देथन। बनवा देथन। मंदिर के रूप में कइसे तैयारी करन लागे रे। संगवारी मोर। हाँ गा तू रे का तलवार। हाँ गा। काली नागिन के ओकर मंदिर बना दिस। अच्छा। लोरिक चंदा उद्धार कर दिस ओ जगह के। हाँ भइया। चारों तरफ से घेरा लगा दिस। हाँ। अब अवइया जवइया बर ओकर बइठे के छइहां बनवा छइहां बना दिस। अउ लोरिक चंदा हे तो हाँ। धीरे धीरे रेंगना रेंगन लागे तो काय कहूँ बैरी मोरा कहा दे तो। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजइया मन मोहना रे तोर। आठे अठवरिया 15 ही हे तोर, कइसे रे दिन बीतन लागे मोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजइया मन मोहना रे तोर। ओहो, चिखला उड़ जागा जे रस्ता में चले ते डहर। होना छे भइया। रथ, घोड़ा, हाथी, पैदल, अन्न, धन, भंडार भरे हे। भंडार भरे हे। लोरिक के भाग में लिखा हे। हरे, हरे। चंदा के साथ साथ दौलत घलो लिखाय हे। दौलत लिखाय हे भैया। आज राजकुमार बन गे। हाँ। धीरे धीरे रेंगना रेंगन लागे तो, का कहंव बैरी मोला कहाथे तो। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजइया मन मोहना रे तोर। मोर नदी किनारे, किनारे या तोर। मोर पहुंचाथे बैरी, बैरी या तोर। केदे नदी कर पहुंचे लोरिक चंदा गा? हाँ गा। जे नदी गेरवा नदी हे, आठ पाट पुराय से। पुराय से। अउ दू भाई केंवट उसमें के पहुंच गे। हाँ गा। के राजकुमारी चंदा। हाँ। आ ये मंदिर दे, शंकर भगवान के मंदिर हावे। हावे। तोर पति बावन एक समय तीर मारे रहिसे। हाँ गा। अउ ये मंदिर के कलश फूट गे हे। फूटे हे। मंदिर तिरछा हो गे हावे। हावे। त कइसे करबो राजा? हाँ। चारे पहर रात रुक लेबो तो, सुबह ये बात ला बता देहूँ मो। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजइया मन मोहना रे तोर। मोर सुन लेबे चंदा, चंदा या तोर। काला कहा मोर बाई, बाओ ये तोर। मने मन में सोचे, सोचा ये तोर। मन सोचे लागे संगी रे, संगी ये तोर। मन सोचे लागे संगी रे, संगी ये तोर। जादिन बोले मोर चंदैनी मोर बरिगना। वाह लोरी भगवान, धर्मात्मा शरीर हे। हाँ। भले मोला पापी शरीर कहि कहाय वो, हाँ। मगर धर्मात्मा शरीर लोरिक चंदा रहे तो, हाँ। वो मंदिर ला बनवाथे नौकर चाकर कर, दौलत के कमी नहीं रहे। कमी नहीं रहे भैया। छोटे मंदिर, बहुत बड़े मंदिर बनवा दिस। हाँ। भोले बाबा के मंदिर हे भगवान। हाँ। लोरिक चंदा पाँव पर के आशीर्वाद लेके, अच्छा। फिर वापिस आए के तैयारी करथे। हाँ। चलते चलते दोनों केवट मन दिखत हवे। दिखत हवे। केवट मन नहीं पहचान सकिस गा। हव गा। कइसे इठल बिठल भाई हो? हाँ। पहचानो गा? नहीं जानन दादा, कहाँ के राजा, कहाँ के राजकुमार तेला। हव गा। हंस के कहे, हाँ। सुन लेबे रे बैरी। बैरी तो। मैं लोरिक चंदा या। चंदा तो। ये कहाथे बैरी। बैरी तो। मैं लोरिक हूँ, ये चंदा कहा, तहन वो मन घुरघुरा गे, कांपे के शुरू हो गे। अच्छा। यहाँ तो राजकुमार हे भगवान, मार डारही। हाँ। अरे डर्रा मत, डर्रा मत। अच्छा। तुंहर डोंगा ल मैं काटे रहेंव ना? हाँ, काटे रहे गा। आज ओकर बदला दूहूँ। हाँ। ओकरे जो मैं तोर करा हंव केवट। हाँ, हाँ। गुस्सा में गलती हो गे। अच्छा। अति दिन तुमन भूख प्यास मरे हो। मरे हो। मोर कहाथे राऊ। राऊ तो। मन में सोचे। सोचे तो। मोर लोरिक रहे तो। रहे तो। मोर कहाथे बैरी। बैरी तो। ए राजकुमारी चंदा। हाँ। हमें का दौलत के कमी नहीं है। नहीं है। ए राजकुमार चंद्राखिल, ए बेटा चंद्राखिल। हाँ। तोर दोनों पसर में जतका हमा जाए। हाँ। निकाल निकाल के सोना चांदी ला, पैसा कौड़ी ला, केवट मन ला दे। दे दे। आज चंद्राखिल के हाथ से पुण्य कराथे। पुण्य कराथे। माँ बाप के धरम होथे, बेटा भी पुण्य करे, बाप भी पुण्य करे। हाँ गा। मगर छोटे एक लइका के हाथ से पुण्य करा। पुण्य करा दिस भैया। सुन लेबे रे बैरी। बैरी तो। केवट रहा था। केवट तो। का कहो रे बैरी। बैरी तो। मोरा बोलाथे संगी। संगी तो। तोर जय होवे राजा। राजा तो। तोर जय होवे चंदा। चंदा तो। मोर गलती ला दाई। दाई तो। माफी दे देबे कहाँ। कहाँ तो। ये जही समय करी बेरिया रे राजा महल के बेटी। बेटी तो। राजा महल के बेटी। बेटी तो। अउ जादिन बोले मोर चंदैनी मोर बरिगना। आज राजकुमार चंद्राखिल हे तौन, हाँ। दोनों पसर में कइसे धन ला लुटावत हावे। लुटाइस हे भैया। के ए डोंगा बनवा लू केवट भैया। हाँ। अउ गलती होय त माफी देहू। माफी देहू। नहीं राजकुमार, गलती हमर से हो गिस हे। हाँ। धोखा में हम चूड़ी पहनाबो कहे रहेन। कहे रहेन। शर्मिंदा होथे केवट मन हा। हाँ। वाह, धन्य हे राजकुमार, ते बड़ा पुण्यात्मा हवस। हाँ। पाँव पर के आशीर्वाद मांगत हे। अच्छा। हमला आशीर्वाद दे देवे। हाँ। लोरिक अउ चंदा रहे तौन। हाँ। केवट मन ला दौलत दे के बाद, अच्छा। वापस फिर निकले के तैयारी करे। हाँ, हाँ। चलते चलते एक सेमहर के पेड़ ला देखथे। हाँ। चलते वक्त राजकुमारी चंदा सेमहर के पेड़ ला श्राप दे दिस के, ए सेमहर के पेड़, हाँ। जब तक से तोर पान पत्ता नहीं झरही, ते फूलबे झन करबे। अच्छा जी। सेम संगवारी, आज सेमहर के पेड़ चंदा के श्राप लेगा हवे। हवे। जब ये पान पत्ता झरथे तभे फूलथे अउ फलथे। फलथे भैया। लोरिक अउ चंदा ओ पेड़ ला देखत हवे। हाँ। सुंदर ले ठुठवा असन रहे। फागुन के महीना में देखबे बिल्कुल। हाँ। अइसे? हाँ। लोरी चंदा फिर वापिस चलन लागे रे। संगवारी मोर। जाही रे समय कर बेरिया रे तोर, का कहंव बइरी दे कहाथे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजइया मन मोहना रे तोर। चलते चलते नदी के किनारे किनारे कोन जगह पहुंच गे? कोन जगह भैया? जोन जगह राजकुमार वीर बावन अपन प्राण त्यागे रहा, वही कर पहुंच गे। हाँ भैया। कंदाई ए लोरी सोचाथे तोर, सुन लेबे राउत मोर कहाथे मोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजइया मन मोहना रे तोर। मोरा सुन लेबे राउत। राउत ये तोर। ये दे चंदा कहाथे। कहा ये तोर। जय हो पुनमाता राजकुमार। हाँ। जे जगह ओकर चिन्हा रिहिस ना, हाँ, हाँ। ओकर सुन ले ओकर बर मठ के तैयारी करत हे। हाँ गा। काला कहा मोरा संगी रे। संगी ये तोर। मोरा बावन के सुरता। सुरता ये तोर। मोरा करत हवे संगी। संगी ये तोर। ये जौने समय करी बेरिया में वो काला कहा मोरा संगी रे। संगी ये तोर। मने मन में सोचे गा। सोचा ये तोर। अउ जा जिन बोले मोरे चंदैनी, मोरे बरगना ओ। जय हो पुण्यात्मा राजकुमार। हाँ। बावन के सुंदर लोगन मठ बना दिस गा। हाँ गा। मंदिर बना दिस। अच्छा। देख कतका धर्मी लोरिक अउ चंदा। हाँ। अवइया जवइया रही, हाँ। बिल्कुल एकर याद करही। याद करही। फिर का होथे? का होथे गा? जाही रे समय कर बेरिया रे तोर, मने मने राउत मोरा चलाथे तोर। धीरे धीरे रेंगना रेंगन लागे तोर, अपन गाँवे बर चलन लागे तोर। छे बाली कलमी गोठ में। हाँ। वापसी के समय भैया धर्मी सावंत। अच्छा। जे गांजा धतरा भांग के मदौना खीर बावन ल खवाइस हे। खवाइस हे। अउ लोरी के प्राण ल बचाइस हे। बचाइस हे। आहा, छोटे भाई ल देखे भगवान। हाँ। ये तो राजकुमार हे, अउ मोर भाई गरीब के गरीब हे। गरीब हे। हाथी घोड़ा ये मोरा पालाथे तोर, कइसे गा लोरी देखन लागे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजइया मन मोहना रे तोर। जय हो ये भैया धर्मी सावंत तोर, कइसे ये चंदा कहन लागे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजइया मन मोहना रे तोर। मोरा सुन ले रे राउत। राउत ये तोर। काला कहा मोरा संगी। संगी ये तोर। लोरी कहे भैया। हाँ। ये दे, दू ठो घोड़ा अउ दू ठो हाथी तोर घर बांध देंव का? बांध देंव का? का भैया लोरी कहूँ अरकरहा गोठियाथस। हाँ। फुटहा करम के फुटहा दोना, पेट गंवा गे चारों कोना कथे का? ले दे के हमर रहे के जगह हवे, कते का घोड़ा अउ हाथी ल बांधबो। बांधहूँ। राजकुमार ये तुहिल फबीर भाई। हाँ। हमर भाई धनवान हे, हमू धनवान बन गेन। हाँ। ये राजा त हमू राजा। राजा। मगर हमर का शोभा नइ आय लोरी। हाँ। बहू चंदा ल कहे जा बेटी बहू। हाँ। चंद्राखिल ल सुंदर कले पाँव लिसे। अच्छा। मया कतिक दिन ले रखही भाई, मया ला छोड़े लागथे। छोड़े लागही भैया। मोरा चलत हवे संगी। संगी ये तो। धीरे धीरे रेंगना रेंगे वो। रेंगा ये तो। लोरी चंदा कहाँ गा? कहाँ ये तो? 12 बाली के गौरा शहर अउ 6 बाली के जो कलमी गोठ रथे ना, हाँ। बिल्कुल थोड़ा सा दूरी बचे रहा। दूरी में हवे गा। एक अउ याद दिलाथे। कइसे? ए राजकुमारी चंदा। हाँ। ये जंगल ला तो देख। देख। 12 भांवर के बइला बांधे तक के जो हमें कहीं पेड़ नइ जागे हे। नइ जागे हे। ये का चीज होही? हाँ। सुरता नइ हे? हाँ, हाँ। इही का तो ढेलवा झूले रहे हन। झूले रहे। अच्छा। लोरी चंदा ढेलवा झूले रहे ना? हाँ। अरे हाँ, हाँ, हाँ। देख कतिक याद दिलाथे। हाँ गा। मोरा कहत हवे चंदा। चंदा ये तो। जाही समय कर बेरा गा। बेरा ये तो। ये मन मन में लोरी सोचन लागे गा, मोरा राजा आगे भैया रे। भैया ये तो। मोरा राजा लोरी आगे गा। आवा ये तो। जा जिन बोले मोर चंदैनी मोर बरिया। वहाँ 12 साल के घटना ल याद दिलाय लोरिक चंदा। हाँ। देखे ये मन कहा राजकुमार भगवान कोई नइ चिन्हे लोरिक ला। हाँ। ओला कमरा खुमरे में देखे आय गा। देखे रहा हे। चलते चलते वापिस गौरा शहर के जब सियार में इस पटपट भांठा में पहुंचे हावे। हाँ। लोरिक चंदा कथे, चंदा। हाँ। एक गौरा सर के राजा महर तोर पिताजी हावे। हावे। हम उरा दुरा ये बस्ती में नहीं जान। नहीं जान। हमला जिंदा बचाही तोर बाप हा, जब तोला लेगे हों त। हाँ। ते कैसे करबो पति कहे? हाँ। हमन 9 लाख सेना है। हाँ। तंबू गड़िया। अउ ये गौरा सर से दुरिहा हावे। हावे। ये भांठा में इका रुक जाबो रे। संगवारी मोर। अरे दुश्मन के घर में एकाएकी थोड़े जाबे रे भाई। हाँ का? कहाँ लगाए लगथे, पता लगाए लगथे। हाँ। ये कुआं कतका गहरी है, कतका उथली है। उथली है। ये जाके झपा जाबे अनजान जगह में। हाँ। तब जाही रे समय कर बेरिया रे तोर, का कहूँ बैरी मोला कहाथे तोर। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। लोरिक के दाई खोइलन हे। हाँ। अपन बहू ले कथे, बहू दौना माजर। का? जा न घर में दही मही बेटी, हाँ। ओला ते बेचे ला ले जा। चल देते। कहाँ के परदेसी मन लड़ाई ला हे, हाँ। गर्मी के दिन हरे। हाँ गा। ऐसे सही बात है दाई, मैं जात हूँ। जावत हूँ। दही ए बेचत मोरा चलथे वो, तंबू में कैसे कहाँ लागे तो। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। तंबू में जब दही मही बेचत दौना माजर पहुंचे ना, अच्छा। राजकुमारी चंदा पहचान डारिस। हाँ। 10 कहा तो 20 दे, 20 कहा तो 30 दे। 30 दे। यहाँ तो का हाल होगे देख तो। हरे हरे। तो अइसन कइसे कहे राजा के बेटी चंदा हा, हाँ। मोर पति ल छोड़ा के ले गे। ले गे। चंदा ल गुस्सा हो जाथे, "ए दुष्टिन, मैं ही राजकुमारी चंदा हूँ।" अच्छा। वो दिन के तो 12 मुटका माला दूँ, फेर चुंदी ल पकड़ लिस। अच्छा जी। गरीब आदमी का करे बिचारी हा, हाँ। कांटा सन सुखाय रहय। सुखा गे रहय। मारे माछी मारे त हाथ गंधाय कथे। हव गा। लोरिक आके समझाथे, कहे चंदा, हाँ। जो होगे त होगे। हाँ। एकरे परसादे में, एकरे आशीर्वाद से हम तोला पाहन। पाहन। समझाइस हे। हाँ। जा दौना माजर, ते घर में जा। अच्छा। ऐसे? हाँ। जाही रे समय बेरिया रे तोर, बेटा चंद्राखिल ला पाए के मोर। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। काला कहा मोर संगी। संगी ये तोर। अरे ती। अच्छा। जब राजा महाराज सुने, हाँ। ये कहाँ के राजा हमर राज ला कब्जा करे बर आहे। आहे। 9 लाख सेना ला पकड़ के कहाँ जात हे। हाँ। जेकर तंबू तना रहे लोरिक के। पहुँच गे। अच्छा। मारो, मारो, ये दे, ये दे, काटो रे तोर, कैसे लड़ाई ये दे करत हे तोर। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। मगर वो तो लोरिक बलवान हे, ओला तो भोले बाबा के आशीर्वाद रहिसे। हव गा। भगवान कृष्ण कन्हैया के आशीर्वाद रहिसे। रहिसे गा। एकरो बर सेवा कमी नहीं रहय। हव गा। राजा महल ला पूरा हरा के रख दिस। अच्छा। राजा महल अपन कब्जा में रख लिस। हव गा। अउ गौरा शहर के राजा कोन बन गे? लोरिक बन गे भैया। लोरिक गौरा शहर के राजा। हव गा। अउ रानी चंदा बन गे भैया। अउ छोटे राजकुमार चंद्राखी। चंद्राखी बन गे भैया। जाही रे समय करा बेरिया रे तो, का कहूँ बैरी मोरा कहाथे तो। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। मोरा सुन ले रे बैरी। बैरी ये तोर। दौना माजर कहाथे। ए कहा ये तोर। दाई खोइलन कथे। हाँ। बहू, जा न दही मही बेचे ल चल देथे वो। चल देथे। वो राजकुमार मन के तंबू उही करा हरे। हवे। मगर नी बताथे तोर बेटा राजकुमार कहिके। अच्छा जी। ऐसे? हाँ। मोरा सुन ले बे दाई। दाई ये तोर। काला कहा मोरा संगी रे। संगी ये तोर। ये मन मन में खोइला सोचन लागे वो, मोरा सुन ले बे बेटी वो। बेटी ये तोर। मोरा सुन ले बे बेटी वो। बेटी ये तोर। अउ जा दिन बोले मोर चंदैनी। मोर बरिगना ओ। कहे दाई हो, हमला दही मही बेचे के जरूरत नहीं पड़े। नहीं पड़े। हमर दिन ऊपर वाले छप्पर फाड़ के दे दिस। दे हवे। कइसे गोठियाथस बहू? हाँ। कहे तोर बेटा वो राजकुमार हे, लोरिक हरे। हरे। ओतका बार जब सुने। हाँ, हाँ। सियानिन रहा तो थर्रा गे। अच्छा। एक नजर देख लेतेंव दाई। हाँ। आज 12 साल के ले मोर बेटा ल देखत हवं रे। संगवारी मोर। दौड़ दौड़ जाके ओकर शिविर में पहुंचे, कहे बेटा लोरिक। हाँ। माँ ला पहुंचा लिस, पोटार के रोवत हे। हरे, हरे। आज 12 साल के बाद में तोला पाए हवं। हाँ। दावना मझधार में। हाँ। बहिनी अनुप्रिया, बाप कुबिया कढ़ाए। हरे, हरे। शिवलीला छोड़ के वापिस कहाँ आथे? कहाँ आथे भैया? गौरा सहर के राजमहल में। हाँ। लोरिक अउ चंदा चलन लागे रे। संगवारी मोर। जइसे समय के बेरा। बेरा तो। का कहंव बैरी रे। बैरी तो। मोर नौकर चाकर। चाकर तो। मोर घोड़ा हवे गा। हवे तो। मोर सोचत दीदी। देखे तो। लोरिक चंदा सोचथे भगवान। हाँ। अतिक हमर का राजपाट हावे। हावे। मगर एक झन ह नइ दिखत हे। कोन ह नइ दिखत हे? हमर जोन मल्लिन दाई हे, तिही नइ दिखत हे। दिखत नइ हे। राजकुमार अउ चंदा हे, तोन मल्लिन डोकरी कर भेंट करे खातिर तरिया पार में जाथे गा। अच्छा गा। बिल्कुल वो कुबड़ गे रहा। हाँ। दाई तोरे परसादे में देहा दे अतिक अतिक ला पा हन। पाए हवन। ये कोन रे? नानचुक हे ते? हाँ। मोर बेटा चंद्राखिल। आवय तो। थोकिन पाले ते दाई। दाई तो। आशीर्वाद दे देवो। देबे तो। तोर हाथ में का हे? का हे तो। अइसे में बड़े के आशीर्वाद फलथे फूलथे कथे, माँ बाप के आशीर्वाद फलथे फूलथे। हाँ भैया। हमेशा झुके ल पड़थे गा। हाँ भैया। बेटा राजकुमार चंद्राखिल मल्लिन रहा तो कोरा में पालिस, गदगद होगे। हाँ। जा रे बेटा, केरी से एकर पिताजी हा काली कलोर के बरछू धर के आबे, तब आबे। आबे कहिके। वाह रे लोरिक, ते तोर जबान ला पूरा कर दे। पूरा कर दे बेटा। अब ये काली कलोर चंदा ल केरी से ओकर, हाँ, बरछू ला दे। ला दे। खा कमा बेटा जियो। अच्छा। अइसे हाँ। आशीर्वाद दे दिस। लोरिक चंदा फिर कहाँ से? कहाँ जाथे? मोर महल में बैरी। बैठे तो। मोर आवत दाई। दाई तो। कहाँ बैरी रे? बैरी तो। ये जही समय कर बेरा रे, मोर लोरिक चंदा गा। चंदा तो। मोर बिगत बैरी। बैरी तो। मन मन में सोचे। सोचे तो। अउ जा दिन बोले मोर चनैनी मोर बनी गे। ये दिन बीतत हावे। हाँ। वहाँ के राजा कोन बन गे? गौरा शहर के राजा कोन बन गे? लोरिक बन गे भैया। तो राजा के भेष में हाँ। गरवा गाय छोड़ दिस हावे। हाँ। राजकुमारी चंदा हे तौन हाँ। बेटा चंद्राखिल के साथ में कइसे घूमन लागे रे? संगवारी मोर। तब जही रे समय कर बेरिया रे तोर, का कहंव बैरी मोर सोचत हे तोर। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। अब राजा वहाँ का करे, वो तो निहत्था होगे गा। हव गा। काकर हुकुम दे ले? लोरिक राजा के। राजकुमारी चंदा के। हाँ। रानी चंदा ला देखे। हाँ। माँ बाप हे तौन कथे ना, सियान मन गलती करे लइका हा, हाँ। त थोड़े ओला मार डारबे, काट डारबे। लइका हे। आशीर्वाद तो दिही। हाँ। 2 दिन के गुस्सा हे। हाँ। राजा महर भी आशीर्वाद दे के हे, बेटा, हाँ। खाओ कमाओ, जुग जुग जियो। जियो। मोला पाँव पर के तहूँ आशीर्वाद मांगे रहे लोरिक। हाँ। तब तोला बोले रहे हंव। हाँ। काली कलोर के बछरू दिही तभे शहर में आबे केहे हंव बेटा। केहे रहे हंव। राजा महर भी लोरिक ला अपन बेटा समझ के, दामाद समझ के स्वीकार करे। हव गा। हाथी के दांत के मत के बाद बेटा, हाँ। जब से ते मोर यहाँ नौकरी लगे रहे, हाँ। तोर पिताजी सोन सागर में से सोन पड़ू सोन पड़ू देखाइस हे। बांस के पेड़ में बांस जागथे कथे बेटा, जागथे कथे। अउ ते प्रण पूरा कर दे। हाँ। मोर दिल खुश हो गया, राजपाट के मालिक ते हस। ते हवस। मोर कहात हवे संगी रे। संगी या तो। जही समय कर बेरा वो। बेरा या तो। लोरिक चंदा रहत। कहा या तो। बिना बीतत हे बैरी।